দিনে এডিসি বড় পাওয়ার ফাইখাঙ্গে যতনি বাংলাদেশি নাই রনাই ফু যতনি বাংলাদেশি নাই এডিসি যখন আমরা আমাদের দখলে আসবে একটা উন্নত মানের একটা এডিসি আমরা তৈরি করব, সেখানে থাকবে না কোনো বিভেদ, না জাতি জনজাতি মণিপুরি না সংখ্যালঘু, সবার জন্য এডিসি। এডিসি যে প্রচবা খাইনাই র চিনি রতিমোহন জমাতিয়া নগেন্দ্র জমাতিয়া নিনে সামসরন্ত্রী প্রাস বরক চিনি তিপ্রাসানি বাংলাদেশি এডিসি সাউই লাঙ্গু আর তিপ্রাসানি বাংলাদেশি এডিসি নি খং কাইজাগু হাইছি যে তাবো বাউন্ডারি হি হমানি খং কাইমানি বচিনি তিপ্রাসানি বাংলাদেশি যে আর তংনাই তো তংহা কিন্তু অম তিপ্রাসানি বাংলাদেশি অর জায়গা যতনি বাংলাইয়া কিন্তু চুনো সাফাইকে আর যত মা তংনাই হলো বাকি যত মা তংনাই বা অর যত তোমরা হাইকে চিন কমাইছ পাইনা চুনো কমা রওয়ানি বাংলাদেশি বড় মাহে পরিকল্পনা নাও সিপিএম র এক সময় চুনো ছিয়া নয়া রঙিয়া খাইনি বাগৈ এডুকেশন পলিসি সিনা খাং বনো কিছা নরনো মই তো খাইনি মুসু ক্লাস 8 জরা পরে ইয়ং হাফু সিপিএম র ন মই তো দিত সিপিএম না আমলো ক্লাস 8 জরা সরাই লেখা পরে ইয়ং হাই পাস ক্লাস 1 नि सिमी क्लास 8 जरा हाय न पास हाय साजा हंके बा सिनि बुआ मु फाराग आफु न स्कुल थायो आं सामंग थांनाय क्लास 8 जरा हाय पास हाय परिया खिन पास क्लास 8 पास हा 9 अ प्रंगे 9 खिन पाइ हा मोनसे सिलिया के पाइ हा हायची सुनो क्लास 8 जरा रंया के तंगरवे कुसु काप्रं के फेल नाय जा बरनि पॉलिसी खायनो सिनि चराय गोबां मा बेकार पाइ बेला ताबावबो निजे सो स्क्रिप्ट बायसी कग्रनो मास होइनाय निने आइखर बायची चिने आइखर सुइजा दित ताबक सुजरा चिने कग्रनो आइखर तुरि त गरै बस ताबो आइखर सुना लायै छि सुइलायै सिरिं लायै मा परनाय तु गेच बफर लेखा रिंसिना ते वासे उक्लं असलो रवानि बागै चिनो परिकल्पना नाय तंगो हानि बागै छि ज तो लेखा लेखा बुचि जा बरंके रोमान स्क्रिप्ट बायके इंग्लिश स्क्रिप्ट बांगे चिनी कग्नो सुथावको जत स्टाबो इंग्लिश मीडियम मा पढो बांग्ला पढनाय त दंसिबा बांग्ला पढबनि निगोसा चाकरि बिमालिया हाइछि तिनी बांग्ला बाय सुरवो माध्यमिक ते 12 फेल खायरवा ननि अक्षर सिना छि न अक्षर सिना वनि न अक्षर बाय छि बिनि साइड सेबा अक्षर सिनाय सेबा बनो पढनाय सेबा बनो फुरनाय ताबोनि कम्प्युटार जुग कम्प्युटार सफ्टवेयर प्रोग्राम बसिनाय माया जे चिनी अक्षर न अमाहिति खायनायनि पे अनेक हासालनि बेपारखौ गे चिनो उक्लो असलो रवानि बागै चिनो बोथारवानि बागै चिनि जेनारेशन न सकमावानि बागै बड़ परिकल्पना नायतं।